बाबू मैनू हमार हई घर देख के बियाह कर दिल आ खेत बधार बाटे दुआ बत का ओसे का बाहर से पैसा भेजी आ हम जानते हो पैसा के लोभी हनी बाबू मैं पैसा पकड़ दिलस बिया आ जब 20,000 25,000 रुपये कमालन आ दुआ बावन तक का हमरा के इतना सोसाइटी में रखले बड़न कहे खातिर तू करे खातिर एगो ई बिया ये करे पर हम राज करम इहे चलेली ओंच के तू के इनका के अपना कोस में रखब ठीक बा हो एगो कपार पर बिया नु विपत्ति ई का जाने कहां से एगो जन्म ले लेलस ई ना रही तो और हमरा राज्य चल करके ई ना दुख देम नु दुखिया के हम दुखिया के दुखे दे हम दुखिया ना कैसे करम विपत्ति के और ये दादा के जाने कहां दो निकलल बिया ए माई भूख लागल बा हमरा दे ना खाए तोरा भूख लगदा अभी खानु बच के गोइला रे तोरा भूख लागइले ए माई सुबेरे ले गोनिया पड़ से एक बामा बहुत जोर से ए मेसी मेरे से करी ते वो काय करिस रे पढ़ पढ़ के जज बनबू कलेक्टर बनबू हैं ना माई हमर पापा कहत रहे ना माई ना रे त कहत रहे ना पढ़ लिए चल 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 हो जाए तू कर कर राख पट कर के जन लू को दूध धक छोटा होते से फेरी देम बुझाई नु अभी तू हो जीबू बुझाइल हैं उठ चल उठ से चल राख करे के बर्तन मजिक में होते साई मजिक के कुल परल बउए हम करब रे पूरे काम कर दे माई पूरा काम कर दे हां त तोरा काम करे के बुझाइल रोवनिया रहतई रोबे रे की काम करे बहुत छिपा मजे के बउए आई जींस पैंट पहन के चल बे हां ना पहन माई ना पहन तू हमरा के जोन देबे हम के पैसा हां त जेवन दे हम नु उहे पहिरे के बा अब के हई बर्तन में हम चलनी हम जातनी होए घर में टीवी देखे कौन दिन देखा उतरा हमरे ये को देखे घटी हमरा बाबू माई के हमरा से छीन लेला ना पहुंचाई पास रख ले रही हमारा पर के पहुंचाई करी लेकिन ना यार भी कोई काम लाग नहीं लेकिन इस बेरा अरे अरे कपड़ा देख मेरे याद ना पड़ल कपड़ा गोतले बनी देख अरे कल गोरी बाजार नु सिनेमा देखे तो कपड़ा गोतले बनी आ फीट का चार के आ रख दिए ना तो तोर जबलक रंग दे बुझाइल ना कहीं मोत ये लगी बुझाइल साना काहिन बौराई ने चल उठ कपड़ा फीट दे छनो हां फीट के रखी हो तुतुरेन मुंह लला बड़ी चलत ये थुक कइले बुझाता की ते पुना न झात न तई झोटा बानू होटे कौन ढोक लड़ा के दीद चलत ये थुक कइले ई एगो फोन करता फोन तार उठातनी बुझाता की फोन करता फोन करे वाला भगवान बोले माई अपने साथ में हम लोग के लेके चले हमने तेरे पापा के कोनो चिंता फिक्र नहीं किया हमारी बेटी कैसे रे कि का करती है ज्यादा हम पूरा काम करब भगवान हमारी किस्मत में दुखी सही निकले बात दुखी सही बा देखो तो कोई नहीं खेलू भूख तो लागल बहुत जोर से सोचती घरों में जाके कुछ पसंद आई तो बात देखे तो वो जान मार दिखाऊ ना दिया हमरा तो डर लगता हमने तो कि माई इतना नागी लेके हो के लिए तो हमार माई लेके क्यों नहीं किया हमार माई माई हमके काहे छोड़ कर तू चल चले माई हमके बुला ले माई अपने पास पता ना देखो तो कहीं दिखाई नहीं तो माई देखे तो कोई ना देखो खाए बोल मुझे भूख तो लागल बड़ी जोर से पर आगे से लेकिन दाल तो नहीं के छुट्टा उसे का चलो कम से कम पेटो तो बहुत है पेटे में सब कोई मारे लगे
ना लो। अरे बाप, आज पेट के हमारा सुकून मिली, खाना खा लिया। लोकत नहीं खिलाना दीदी, हम जान आज मैं सुतल पेट खाई रहता ए जने काने कोई भी पी हमारा पेट के सुकून मिलल खाए आंखे ने कोई दिया बुझाते ने तेने रहेले आज नहीं खा जाता ओही मैं कौन की बनी रे दादा रे विपत्ति खाने खाता रे हम अपने गति धले रही कि सलाद धत का हिन झूठो एगो छोटा तो पेड़ दे अभी बुझा तो तार धले बुतार मत बनावा तो ज्यादा कमा के धल बन रे हां मुंह में भात बन रे निकाल ऐसा ना ये विपत्ति मैं देखा नाते के बेटी कर मार के धले बिया जा तक की तूने बस खा ले नहीं भूख लागल तीन निकाल खाइबू का ना दे बताओ जबरदस्ती करती है हमरा से हां ना मैं दे सोचला रे विपत्ति रानी भी हूँ कि हमारे मैवा हमारे भुकाइल भी तनी ले दी सलाद रोटी खाली हैं हारी ये करम होड़िया लेके आइल बे ए भगवान जी एक रही ना बुझाइले नु कि रानी सर के मुई ते बात सुन ले एगो बात सुन हम अरे तो कौन नु रे कि कपड़ा फीट लेवे फीट ले हम आई जाके हम करते बेटा जरा बतिया कते नहीं खेले तोरा तू काम ना कर लीस आई तोरा हम करे हमरे सामने तू जबान लड़ात रे मुंह बंद करा सुन हमर बात ले हम केहू से ना मैं फोन ना रखेली मैं फोन ना रखलू तू हमरा के चिन्ह तू कहन बुझाइल जाके हो और जाके तो रात पत्थर के आ बाहर से बुझाइलू बताओ हो देख विपत्ति के बिहुनी के नते के बेटी के खान में लुकवा के जे खा दिया इनके बुझत कि उ सुतल भी तो खाई कि ना खाई हम कहनी कि सलाद बना दी हमरा के मगर देख इनका के मुंह ना सिखा दे नु कि का कह आ देखो ये दे मोबाइल में रख ले बिया हमर फोनो आवता हमर मार दे के बताओ ये बतियावती का हो दादा कुछ कहत या का उनका ले फोन आवत हुए हमर रिंग जाता हेलो हाँ कार में से तबाह करी ना जी मिस कॉल मारत रही ना ले बनी हत के मोबाइल हत चक्कर ले रहती तो तनी देखबो करती हमारा के का करी मन नहीं खानु लागत कली ना जोरे मन नहीं खे लागत आ के दे जान तनी बुची जी के नु इतना ट्यूशन धरा देले बनी इतना पढ़ाई ना लिखाई ना आ कहीं नु कि हम अभी तो हम करे लाक बानी जननी हाँ बाकी नु बहुत सुख दिन उनकर के बुझाइल खूब मान जान कइनी हाँ अब एहू में कहे के बा हमरा के सिखावे के बा ना तो कार और सोचा तनी कि माने हम दूसरी बनी यही से का ना माने कहनी है कि तन देखियो का देखियो माने अपना बेटी नियन मानी ना बुझाइल सरफ साबुन कपड़ा लता फीचे ना दी ना हाँ तो तू ही नु बड़ू देखे खातिर ठीक बउए आ सुनी ना कहनी नु कि अभी नहीं खेल के नु आवे के बाटे लगले आवे के बा कंपनी बंद होखे वाला बाटे ये दादा ई का कहतनी कनिया कंपनी बंद होखे वाला बा लगले आवे के बाटे आई कंपनी कहिए ले बंद होई ये 2-4 दिन में बंद होई हाँ तो लोक लहर के दिन में ऐसे नतिया कंपनी वाला बंद करत हसन ओकनी के इने का सोचत कि गरीब दुखिया बाईसन तो कैसे जियसन देख एकनी कैसे करे के चाहिए जाय दी क्या करम आइम न हां ठीक बे कही आव तनी बस 2 दिन में आइबे करम 2 दिन में काल परसों गाड़ी धरम ना न ठीक बे आई रखत तनी अच्छे जातनी घर में तनी ओटंगे दे दुखत ऐसे ही काम करत मुंह के कर ही न दी ना बेटी समान अपना मानी ना कहां बिया बुचिया घर में सुतल होइहन हाँ घर में सुतल होई बाकी अरे यो कहीं ना हो यो कहीं ना अच्छा से बोली ना इनकर अफसोस ना होई माई के बढ़िया बा हाँ ठीक बे रखत तनी हाँ आई
हे दादा बताव कंपनी वाला नु बंद कर दसन ओ कनी के का घटला लूक लहर के चलते बंद कर दो कनी के बहुत हरामी बस कुत्ता बस आई आवतवन नु जा तनी पहिलही नु ओकरा के चेता देवे कि देख कुछ कह दे ले तो अपन हाल समझ ली क्या तनी हाँ भैया अरे सुन ले बातिया सुन कपड़ा खींच के आई देख ले आई कल है देखिए पानी सूखेला सुन बात हमार आव तोरा तोर पापा ठीक बा अगर कह देलू कोनो बात तो तार है कलवे में जात के मुड़ी मुआ दे हम ठीक बा बढ़िया से कपड़ा खींच अच्छे आज दिन दिखाओ तो आपने कि पापा भी आओ पापा से भी कोनो बात कह ना पाई कैसे कहूँ कि माई हमारे के इतना दुख देती है इतना कुछ करे ले कम तो मारे भी लगी है आखिर माई तो माई की अभी ये सब क्या कर ये हां अभी कोई उसने घर हट करे के मार अभी पति माई बतावा ही करो बात ठीक हैं ई का करते कबे ले तोर देखत नहीं चाहिए तर कि ते का करत रे हैं एकरा जी में का करते होते देत रही बर्तन मजे के कनी नो कि छिपा खंगार के नो खाना दे हमरा के हम कबे ले देखत नहीं कब दही होई नहीं हां नो कि है फीच ना तो छोड़ दे हम ई बात कहत रही ते हां बोला भाई झूठ हैं का करत रे बताओ सही सही कि दोबारा शादी मत करो क्या करता हो ना मानत रहो दोबारा फिर शादी करके ला लेना हमारी जिंदगी की क्या कहला कि आज तक अब पढ़ना पड़ी तू बाहर भी रह के तू आज तक हमरा के समझ ना पड़ा कि हमारी बेटी कैसे भी है कैसे नहीं के बताओ सही क्या कहती है ना वैसन बात नहीं के झूठ बोले ले बोलत यही झूठ ना तर के कुछ कहत रही हम बताओ कहत रही कि रोज पढ़े जा जींस टॉप किन दे ले रही पेनी कती अरे सही बात हां चल तोरा का हम काटत चल चुप रह बुची चल तोरा के हम बाइनु चल खाए हमरा के छोड़ के गया पापा तो के पता ना रहे कि माई कैसन बिया हमारा का पता रहो चल ना ओकरा के मिल के हमनी के दुनिया में काटल जाई चल ठीक बा